माही मंदिर, माही पूजा। बाबू बेरा ना कित ओड़ नै गया है, आ जा और तो एक बार ताई और कान भेज दूँ, और आज भात भी तो नोध के आणा है, बेरा ना जांगे कोन जा। आज उनकी बूझ करनी पड़ेगी। अच्छा, मेरी माँ होंदी तो क्यां ना पूछते, मेरी माँ ही कर लेंदी सारा सब कुछ काम। सुनीता। आ गया बाबू? आ गया भाई। ले बाबू, खाटली पे बैठ जा। ये तू बैठी जा रहा था, बता के भी ना गया। ये कित ओड़ जाऊं था, तन्ने बेरा है बेटी, जिस टाइम बाप के घर में छोरी हो जाए ना, और वह ब्याह होण सा हो जाए, तो उस बाप ने निरी समस्या हो जाए, कदे इन्ने भाजना पड़े, कदे इन्ने भाजना पड़े, सारी चीज़ां का देखना पड़े बेटा। फिर बाबू, आज भात भी नोध के आणा था। हाँ, भात भी नोध के आणा था, फिर तू जाए और तेरी ताई और कानी। बाबू, मैं तो न्यू ही ना गई, कदे नाट जा, क्योंकि वह पहली रोण लाग रही हैं, अक भात नोध के आणा है, हम क्यों जावां थारे? तेरी माँ तो मर गई, इब यो काम भी हमें करां के? अच्छा। इब न्यू था, एक बार तू जा आंदा, बड्डा का फिर भी फर्क हुआ है। फर्क तो के हो सै बेटी, इब लुगाई पचोल रह गया, के कहवां इनने, हैं? ये कोई भी काम होंदा, उस भाभी का आगे खड़्या पांदा मैं, ठीक? अच्छा, नहीं, या बात होगी, सब तै पहली मैं जाया करदा, पर के करूँ, के कहूँ? आज मेरे न्यू दिखा भाई छोरी का ब्याह है, तो उन्हें आगे बढ़ चढ़ के आना चाहिए। हाँ, रूसे थे, तो छोरा का होगा ब्याह होंदा, तो रूस के बैठ जा यार, छोरी का ब्याह में क्यों रूसे? तो बाबू, इसमें रूसण वाली कौन सी बात होगी? जब ये तो कहा करें, माँ तो किसी की मरनी नहीं चाहिए। और आज के दिन तो मेरी माँ की बहुत याद आ रही है बाबू। बेटा। ये मेरी माँ ना जाओगी तो कौन भात नोंदण जाओगा? आप ही चलेंगे बेटा, फिर मैं जाऊँगा उनका एक बार, मैं हाथ पाँव जोड़ लूँगा, हैं? ब्याह का काम सै, मनाऊँगा, तड़के लोग नू कोनी कहेंगे, राजी कोनी गा कहने खातर उन्होंने, नहीं तो वो राजी थे ब्याह में बने रहे। फिर तू जाया बाबू, देख लिए के कहूँगे। ठीक सै बेटी, मैं जाए के आऊँगा, हाथ पाँव जोड़ूंगा, कहूँगा, देख चालना पड़ेगा, एक के छोरी को 50 थोड़ी है मेरे, और छोरी के ब्याह में मरोड़ करोगे तो भाई थारा बरगे निर्भाग भी कोनी। अरे छोरी के ब्याह में तो बढ़ चढ़ के आगे आदमी आया करे, क्योंकि कन्या का जो ब्याह हो सै ना, धर्म का काम हो सै उसमें। उन्हें तो बल्कि माँ वाला फर्ज और पूरा करना चाहिए बाबू, आके आगे आगे काम करना चाहिए और नू देखना चाहिए ले के तैयारी करनी है, के छोरी का सामान लेना है, के कुछ लेना है, वो तो आके घर ना चालते कोना। बेटा, तेरा बाप पैसा था, बिना कहे, हाँ भाई, के लेना है, यो सामान लेके आना है, चालो भाई, मैं चालू हूँ। सारा मागर रहंदा हर काम में, कोई भी काम होया, भात कान, चुच्चे कान, किसा भी, सारा काम मागर रहा करदा मैं। और आज मैं गेल ना छोड़ रखा उन्हें, क्योंकि भाई मेरा मथे नहीं सारा गया ना। कोई बात ना बाबू, तू चिंता ना करे, एक बार पूछा, जाऊंगी तो ठीक सै, नहीं तो आपां दोनों चाल पड़ांगे। हाँ बेटी, जाके आऊँ, हाथ पाँव जोड़ूंगा, उन्हें कह दूंगा एक बार, चलने की कोशिश करेंगे तो मनाना अपना काम सै। और भाई, कारण अपने हैं, इब आप ही ने झुकना पड़ेगा, फिर नहीं हार के बेटी, आप इन दोनों चलना सही। ठीक सै बाबू, ले चा बनाऊँ के पहले? ना बेटी, पी राखी चाय तो, तेरा ब्याह पाछ की चाय घेटी तले उतरे, कितने कोनी उतरे। ले मैं जाऊँ एक बार, हैं? ठीक सै बाबू। शर्मा ले किमे, शर्मा ले, शर्म हो तो तेरे। क्या हो गया बेबे? तन बेबे भी तो है, म्हारी लकड़ियां ने तोड़न लाग रही, तने शर्म नहीं आती? वो थारी पड़ी उनमें बड़ ले ना तू। ए बेबे, ध्यान में ही ना रही मेरे तो, दोनों सारा सारा पड़ी सै ना, इसकी वजह तो होगी गलतफहमी या। स्याणी ना बना घणी, जाणू हूँ मैं तने, तेरा ध्यान ना रही, अपनी में तो तोड़ा कर, पसीने आवे काटा है जबे। अरे तो दोनों एक सी है जो के बात होगी इसमें? तो मन्ने ले ली तो दो लकड़ी तो उसमें तो उठा ले। क्यों? हम तने ठावां, हम चोर सां तेरी तरियां? अरे तो चोर तो मैं आ गई तुरंत, तो तने न्यू लग गया अक लकड़ी तू उठा लिया उसमें तै, और ना आऊं है, तो बेबे तेरी तो फोह में पीरी थी तू तो। ए बेबे, जिसी तू बात सोचे है ना, इसी किम्मे कोन्या। मेरी तो तबीयत खराब रहा है, छोरा लेके जाया करे लाकड़ी, मैं तो आज आई सूं। अच्छा, तेरी तो तबीयत खराब रह सै, हैं? धड़ी धड़ी पक्का खा के तू घरा पड़ी रहे, किसे दिन बाहर लिकड़्या कर। अर या तो छोरे तै भी सिखा दी के चोरी करण की तने? ए बेबे, इसने चोरी ना कहते, चोरी तो वो होवे सै कोई ना हो घर में, उस टाइम उठा के ले जाए। तो तू इस टाइम आवा है दोपहरिया में गड्डण, अक इब कोई कोन दिखा उड़ै अर मैं तोड़ ल्याऊं लाकड़ी। इब कौन सी दोपहरी होगी, 10 बजे सै इब तो सारे। तेरे नाम की तो या दोपहरी है, ठीक सै, तन्ने न्यू बेरा सै अक वा खेत में चल गई होगी, अर इब मोर्चा मार तू, तन्ने न्यू बेरा का तेरी बुआ घर आए सै। खेत का तो रास्ता तो यो ही पड़े सै, जब मन्ने किमे उल्टा सोचना हो ना, तो मैं उस टाइम लेके जाऊँ ना, जिस टाइम तू ना हो। ना चौपड़े, समझ गई, जाणू हूँ मैं। मैं क्या खानदानी चोर सो, थारे, तेरे लोग छोटे किमे। सारी बात बर्दाश्त है, खानदान ताई ना जाओ ना। उंगली ना दिखाओ मन्ने, समझ गई? एक तो देख, चोरी है ना, ऊपर तो सीना चोरी। ए बेबे, एक की जगह ना चार भारे बांध ले, उसमें तै किमे दिक्कत ना सै, पर या आदत चोरी आली कोनी हमने। हे राम, चोरी कर कर दान करे। देखो रे लोगो, या मरती दान में चार लाकड़ी देगी, बळ के मर जाइए, म्हारियां में तै और ठा ले जितना बळना है तो। मन्ने तो बळना सै कोनी, तेरी बातों में लगा, तन्ने बळना है, तेरा टाइम आ रहा लाग्या मन्ने। मेरा टाइम तो जै सौ राम उतरेंगे जब भी कोनी आवे। बोलती ने बोल कोनी आंदा ना, हर बात बोल कोनी आवे। कि चोरी करेगी, वो क्यूकर बर्दाश्त कर लेगा, न्यू बता दे मन्ने। मैं देख तो बेबे बेबे कह के बोलण लाग रही, तू कतई सिर पर चढ़ण लाग रही मेरे। मैं कोन्या तेरी बेबे। शुरू तै आई है जिस दिन तै, उस दिन तै तन्ने घट्टे कर रखे हैं म्हारे। क्या कर दिया तेरा? इल्जाम ना लगाओ किसे पे। न्यू साथ जरा थी, मन्ने कर दी म्हारी। मैं क्या कहूँ सूं? जिस मन्ने कहा है ना, खुद के गिरेबान में भी झांक के देख लियो, हम कितने पाणी में सां। अरे तू तो मेरे सेती गुड़ै सै, पूरा गांव है ना तेरे बारे में कहण लाग रहा, बात सुन लिया कर। तू गाम की छोड़, गाम ने दे चूल्हे में। हाँ। मेरे तै बात करे। जी, मैं तो कोई सीधे मुंह बतलांदा कोनी तेरे गेली। रहण दे, इसी दूध की धोई ना है, सारे करतूत जाणू तेरी। ना मुंह खुलवा तू मेरा। जो जिसा होगा ना, उसने अगला उसा ही दिखेगा। मैं इसी दिखूं, तू सै इसी। हाँ, तो कोई ना भाई, तो कहण लाग रही सूं, जो जिसा होगा, उसने अगला भी न्यू ही दिखेगा भी। हाँ, मैं आज बात सुन ले। आज पाछे जै इन लकड़ियां के धोरै पां भी दीख गया, तेरे पायां ने कतर दूंगी, बता दिया रे। मन्ने आग लगाणी सै, तेरे तै ज्यादा पड़ी सै। हाँ, तेरे तै ज्यादा। तन्ने आग लगाणी हो ना तो ले लिए। सारा कुणबा बैठ जाओ ना, तम बैठ जाओ। घरे ले जाके मैं फूक आऊं थारे, जे घणी बात ना आंदी हो तो। क्यों फूक आवे? चल ना, आई बड्डी। ए, कुतिया, दिमाग खराब करके धर दिया। तड़के पहले इसा मुंडा देख्या है, सारा दिन देखिए क्यूकर जागा। अच्छी भली खेत में लिकड़ जाया करती, पर आज इसी देवी के दर्शन होए हैं। ए आरजू। हाँ माँ। ए पाणी ले आ एक गिलास बेबे, होठ सूख गए मेरे तो। पाणी लाऊं। और तड़के तड़के वा लपना, वा तेरी काकी, मारे टक्कर उड़ै लकड़ियां, सारी लाकड़ी ठा ली वरणा अपणी। हैं, तम तो संभालो है कोन्या। Our new कह सै पाछै, म्हारियां में तै ठा लिए, तन्ने चाहिए तो। तू म्हारियां ने क्यों छेड़ै है बुआ? तो माँ, चूल्हा तो तू ए बालै है कोन्या, मैं तो सदा ही गैस पे काम करूँ, तो तू न्यू बता दे लाकड़ी क्यां में तै घटेंगी? तो बेटी, लाकड़ी घटै कोन्या तो दूसरा ने ठुआ द्यां के? तन्ने न्यू बेरा है, बाड़ी क्यूकर कट्टै है, पसीना पसीना हो जा है आदमी। इसी कोई सी भी वा ना कटती जिसी बाड़ी कट्टै है करड़ी। ठीक नी, क्यूकर किसे ने बांट द्यां भरण? मैं तो तन्ने एक बात बताणा चाहूँ थी, तू तो पहले हाइपर हो रही है। पी ले पाणी माँ, पाछे दुगनी की हो जाएगी। बता, बता। वो सुनीता का फोन आया था। के कहती वा? न्यू कहती बाबू आज भात नूंदण आवै। क्यों? उसका ब्याह है ना माँ, न्यू कहती 21 दिन का भात नोतण आवै। फेर ब्याह है तो हम ठेकेदारी ले रहे हाँ, म्हारी नणद गई उड़ै सब किमे गया। फिर बता। न्यू बोली, मामी ने बता दिए भाभी। बस मामी ने बता दियो, सब क्या है, इस मामी ने आगा अड़ा दे हैं, उस मामी कै चली जाइए ना वो ड्राम कै, वा बतावेगी। आण दे, या ही बात रही। सब किमे भरया हांडै सै, न्यू सोचै है बस उनकी इसी तिसी कर द्यां, वो क्यूकर काबू में आ जा। इसी तिसी कोन्या माँ, आग लाग रही है सबकै। न्यू दिखै ना के बढ़िया कमावैं खावैं, तो इब उन्हें सारी जगह बस आप ए दिखां हां। और दुख पड़्या में कदे वे अपणा काम ना आए। खिंडाण ना कोन्या जब, ठीक है, अक हम पैसे सै ना तो हिसाब से बरतांगे, न्यू किसे के ऊपर लावांगे के, इतने फालतू भी ना हैं। ए मन्ने तो न्यू ना बेरा कि उनका फोन आया है कि ना आया, कदे आप अपणा आके रह गया फोन। ना आया होगा, जब भी ठा कर वो केले की फली और बजा देंगे उनके। हमने ठेका ले रखा है क्यां ताईं? अरे माँ, तू न्यू बता ना, जब वो भात नूंद भी गया, तो न्यू बता दे, कड़े तै करांगे, इतना टूम ठेक रही है, कितना सौदा हो जाएगा। छोरे का हो तो भी किमे देखी जा, छोरे की के टूम बनवानी पड़ै सै, हैं? इब 4-5 लाख तोड़ा देख ना, बात चली जाएगी। अर हमारी नणंद होती तो फिर भी किमे, फिर भी सोचां है, 1 लाख न तो हमने के ठेका ले रखा सै। नणद का तो तुमने छुचक दिया ही होगा, और लेने देने भी ए, सब किमे अपने हाथां तै कर रखा सै। वा कहा करै, कर्म में भलाई कोन्या, कर ज्या सूं मैं और भलाई ले जा सब वा। इसे कर्म सै मेरे तो। उनने खाण दे मेरी मानै ना तो संदीप तै फोन करके कह देना तू, न्यू क भाई न्यू न्यू तेरा वो आवै है, फूफा भात नूंदणा, न्यू क तैयारी कर लियो, थारे आंदा। शर्म नहीं आती, हैं? कुण लोग जाया करै भात न्योतण? हाँ, शर्म हो तो वो आवे ना कोनी, वो लगा के। हमने तो आज तक कदे ना सुण्या है अक बुआ मर जाए तो फूफे बिझंडी ठा के आया करै। तू न्यू देख ले ना, उसने मरी ने कै साल हो गए, पर आप चार केले की फली लेके धुर्रा बांध के आणा कोनी छोड़ै, बिदा मिलेगी। सुण, बेरा के आदत पड़ रही सै, अक इस घर में मिल जाएगा ना, वो उसमें ना मिलै। वा डंकणी सै, सांपण, किसे ने पाणी भी कोन प्यावै। तो माँ, मैं तन्ने न्यू तो कहूँ, संदीप तै न्यू कह दे, उठै तै फोन आया और वे न्यू कहें, इब उन्ने कै बैठांगे और उन्ने कै रुकांगे। आपने सुलटेंगे, अपने के भड़क सै। अरे इतनी कहे पाछे भी वाड़े टांग ठा के आगे, जब के करांगे? ले फोन तो कर दूंगी मैं 1 मिनट में। अगले धरना, आड़ा धरना होगा जब के करांगे, वो ताड़े तो ताड़े जाएंगे जब जाएंगे उड़े। एकला ए तो आवे से। तो छोरी कोन्या गड़ती के? वो ना आंदी, वो एकला ए आवे है। मैं आप सुलट लूंगी, तू टेंशन ना तो देवर ना भी लेवा बेबे, पहले भी पियाई होण हो रहा है। जिद्दे तो ठीक है, ले तन्ने तो रोटी ल्या दूं माँ मैं। ना, रोटी बना खानते, फिर खावांगे थोड़ी हाण में। देखी कदे आ जा, खाने का टाइम भी ना लागा। फिर ना लागेगा के, माड़ा जड़ का गाड़ का बैठेगा, बजा दूंगी न्यू परली ओड़ ने। तू चिंता ना करे फालतू, कर ले अपना काम। ठीक। ले मैं देखूं सूं, देखा। भाभी, या ही कसर रह रही थी के? भाई, आज बेरा पट गया मन्ने, दुनिया में कोई किसी का कोनी। अर सब पीसे के मीत से। अरे भाई, अरे तू तो मेरी माँ का साया था। अरे तन्ने तो उसे माँ का दूध पिया था जिसका मन्ने पिया था। अरे कम से कम छोटा भाई का थोड़ा बहुत आदर मान रख कर रहे। अरे मेरी पगड़ी के लात मार दी तन्ने। तन्ने न्यू बेरा है पगड़ी भाई का ताज हो सै रे सिर का। अर तन्ने आज उस ताज के ठोकर मार दी। अरे तेरे भाई ने तेरी खातर के कोनी करा, जड़े तन्ने कही ना भाई अड़ा आंगली कटाणी है, उड़े मैं हाथ कटाण खातर तैयार रहा करता। पर आज बेरा पट गया कि सारी दुनिया पीसे की मीत से रहे, पीसे की मीत। आज मन्ने जरूरत पड़ी तो सारे मुंह मोड़ गए भाई। कोई ना भाई, भगवान देखण लाग रहा है। थारे छोरी कोन दी भगवान ने, अगर छोरी का बाप हुंदा ने तो तन्ने बेरा पटे कि बिना माँ की बेटी पालना कितना बड़ा दुख हो से। अर मन्ने तो सब किमे करे थारी खातर, थारे ने यो सिला दिया। भाई और कोई दुख कोन था, तू ब्याह में ना आवर, ना मेरे गेले जावर बात में खातर। पर तन्ने मेरी पगड़ी के लात मारी ना भाई, यो सदमा मैं बर्दाश्त कोनी कर सकता रे, यो सदमा मैं बर्दाश्त कोनी कर सकता भाई रे। बेरा ने अपना आपने के समझा बता, दो लाकड़ियां की तो बात थी, उस पर भी इतनी झिकण लाग रही से। क्यों रोला मचांदी हो, के बात होगी? रोला ना मचाऊं तो और के करूं? वो भूंडी शकल की देख, सवेरे पहला माथा मारन टिक गई। तू गई के करण गई थी उनके धोरे? लाकड़ी लेण गई थी। अर तू नू बता मने, अपने लाकड़ी थोड़ी पड़ी से, तू उस आली में उठा के ल्यावा है? अपनी लाकड़ी से वे सारी, वे अपने मग ले जा है। अर तेरे ते नाट्या था, तू लाकड़ी लुकड़ी ना लिया कर, ठीक से? माँ, तेरे किमे हो गया तो मैं के करूंगा? कड़े राह घाट से मन्ने। बेटा। मन्ने तेरे ते 50 बै कह राखी, तू घर न रहा कर, मेरा काम से मैं आप कर लूंगा, पानी ल्याणा, लाकड़ी ल्याणा, सारे काम तू घर का संभाल लिया कर। तो सारा दिन घर में बैठे बैठे भी मेरा जी ना लगता, के हो गई लाकड़ी लेने चली गई तो? तो उसने भी तो देखनी चाहिए ना, सीर की लाकड़ी से, उस खातर भी देख कितनी भौंकी से वा, कुत्ते की ढाल भौंकना आवे से और कुछ कोनी आता उसने। उनका काम के है, यो तो काम से, खामेखा ही सींग गल जाना। अर वो छे शुरू ते। वा तो नू ही चाहवे से, वा बात कर रखी, आ बेल हमने मार, जानबूझ के पंगे लिया से, भी मेरे सेती घुला ही है कोई ना कोई सा। फिर मन्ने तेरे ते 50 बै कह राखी माँ, अपना काम तो घर का देख्या कर, बाहर न लिकड़्या ना कर, इन्न तो मैं बतेरा, मैं लेण जाऊं जिब कोई सा कोन बोले, इन्ने नू बेरा ना सा मारा गुट। रे बेटा, तू अकेला सारा दिन दुखी होंदा रहवा है, इस वास्ते मैं चली गई तो के बात होगी? इनमें कोनी काम करया तो माड़ा कोनी होवे, दुखी होवे है। अपने घर ने काम करया कर और ना लिकड़्या कर बाहर ने। सारी थोड़ा बहुत तो मन्ने भी करण दिया कर, सारा दिन इस घर में रोड़ी रखे तू मन्ने, घर में रहा कर, घर में रहा कर, बाहर ने चली जाऊं हूँ, थोड़ी सी हवा लाग जाए बाहर की। अच्छा, हवा लाग गई, वा देखी कोनी तन्ने? मेरी ताई, वाह, वाह, महल वाह, भतेरी सारे गाम ने। उसका तो पूरे गाम ने बेरा सै, जिबे तो किसे गाम राम ने बनती कोनी उसकी। अब तू जरूरी है के उनके जाणा, तो अपणा और तो मैं उसके धोरे थोड़ी ना गई थी, मैं तो अपणी लाकड़ी उठाऊं थी, उड़ै ही आई सै वा। तो अपणे ताई बाला धोरै जाया कर, जै तेरा घणा जी करे तो बाहर बैठने का, उससे बतला दो बात। या बात भी ठीक कही तने, वा ठीक सै बेचारी, किमे कोनी बोलदी। हाँ। राजी राजी हंस हंस के बोले सै। और जाके कि उसके धोरे वो, उसके धणी के चोट चाट लागी थी। ठीक सै, तू भी मन्ने सुणाता रहिए, जाके रोटी बनाऊं तेरे खातर, आ जाइए। ठीक सै तो जा, ना जाया कर उसके धोरे, तलाखण धोरे। फोन। हेलो। हेलो। हाँ, के कहो थे? आ के, बोलण की तमीज कोनी तने? ताई लागूं तेरी। आ। तमने तमीज कोनी मेरी माँ तै बोलण की? अरे मने ये तमीज तमीज खातर फोन ना करे, वो तेरा फूफा आवे है भात न्योतण। ठीक सै? फूफा आवे सै? हाँ, अपणा कर लियो तैयारी त्यूरी। अरे तम क्यों राख ल्यो ना? लेंदिया ने तो मुंह पाड़ ल्यो, हाथ भी आगे ने फैला ल्यो। इब वो फूफा म्हारे कांडी का हो। अरे डगाण ने के खड़गड़ रहा है उसका आड़े। भात न्योतण आवे है, थारा आवेगा, अपणा बिठा बिठू लियो और बूझ लियो क्या कुछ करेगा और क्या कुछ ना करेगा। म्हारे तो उनका नाम की कुर्सी कोनी, और ना मेज, अपणा थारा बैठाओ, थमने चाहिए सब किमे, और म्हारे पे कोनी भरणा भात भूत, ठीक है? अरे म्हारी बुआ है कोनी तो हम किसका भात भरां? बस तुम्हारी कड़ै बुआ रह रही है, म्हारा भी बुआ हाँ, तो थारा तो मन्ने बेरा है पहले तो, तम तो चाहो न्यू हो। या ताला मार के गई मैं तो रोज नौ बहनी। ठीक है, आओ तो अपणा भुगत लियो। तो ताई पहले ताला मार के जाण ने हो रही सै, ठीक सै, मार तो कह दिए ना हो। अरे मन्ने तो बेरा सै ना किसी सै ताई ते, ये बून ना म्हारे कानी भेज देगी। म्हारे भी ये जवाब सै जो थारे मिले सै। मन्ने इसी जरूरत कोनी फूफ्या फाफ्या की। हाँ। बाबू। हाँ बेटा। आपां दोनों आंदे नू है, अच्छे तो के लागां हां। अगर मेरी माँ होंदी तो रंग चाह तै आंदे गाड़ी भर के, जब तो मेरी ताई और भी गैल आ जा, जब तो कोनी नाटां। पर चलो। बेटी, आप ही जावां शुभ काम खातर, हैं? हाँ, गुजरी हुई बात याद नहीं करया करते। देख, दिल पर छोड़, इसी बात ना लिया कर जिससे दुख होवे। इब तो बावली अपने काम संभालना है, अभी भात न्यूंद के और चल पड़ांगे, के वार लागे। अगले का भी चाव चढ़ रहा होगा, हैं? उन्हें बेरा पट रहा, बेरा तो कर दिया था मन्ने, भाई मैं आऊँ सूं भात न्यूंदन खातर। ये वो तेरे काकी ताई दोनों कोनी है तो टाल कर देंगे, या फिर चलेंगे। फिर भी बाबू, मेरी माँ की तो कमी देख रहेगी, उसकी कमी तो महसूस होवे है। चल कोई बात ना, पर मेरी मामी और राजी हो रही होंगी। मेरी छोटली मामी तो, मैं तो कई दिन तै आई हूँ, इतने लाड करया करती, जांदी ना, जब नू कहंदी, कदे या चीज बना दूँ तेरे खातर, या चीज बना दूँ, किमे किमे बना बना के खुआई जांदी, कसूती राजी होया करती। बेटा, राजी होया करती, वो टाइम और था, इब टाइम और सै। तेरी माँ होंदी तो न्यारा ही सुख था, पर इब भाई माँ आला फर्ज मन्ने निभाणा पड़ेगा, हैं? और तेरी काकी और आ जांदी या तेरी ताई आ जांदी तो कमी ए कोनी थी। के? ना बाबू, इसी कोई बात कोनी। ना बाबू, मेरे दोनों मामी और मामी और के छोरे हैं ना, घणे बढ़िया हैं, सारा परिवार घणा बढ़िया है, राजी हो जाएंगे आपां ने देख के तो। हाँ बेटा, राजी तो हो जाएंगे। मैं भी चाहूँ भाई, ये भी पहला आ जाए ना संदीप और, तो भी हम काम संगवा लेंगे। हाँ, या तो सही बाबू, कह आवांगे उनने, हाँ। पहले आ जाइयो भाई, कह आवांगे। भातियां गैल मिल लेंगे फिर। हाँ, ना ले चलांगे एक आध दिन कौन से ने, और तेरी मामी ने कह देंगे कौन से चल पड़ेगी, जो है ना, भाई आगे जाए काम संगवा लेगी, धरा ढकी का, टूम ठीकरी का सारा, भाई लुगाई का हाथ में होने तो बेरा होई, बापी दोनों बहू बेटा के के करांगे। हाँ, या तो सही बाबू। वाह बात, ताई और तो किमे काम में हाथ बटवाऊं कोनी, एक मामी ने ले चलां, मेरी छोटली मामी सही है, चंट है काम में। तू बाहर बैठे पाछे क्यां का हाथ कोनी लगा सकती। इब तेरा बाबू टेंट आला ने संभालेगा, रिश्तेदारां ने संभालेगा, रोटी टुक्का करवाओ, के के करदा हांडेगा। ठीक सै, कर क्योंकि ब्याह भी तो कुणबा का होया करे, कुणबा साथ में हो ना, जिते एक ने जोर कोनी आया करे। इब सारा जोर मन्ने एकले ने पड़ रहा है। कुणबा तने देख लिया किसा सै? देख लिया बाबू। हाँ जी बेटी। वो कहा करे, दुख में बेरा लागे है कि कुणबा अपणा है अक पराया। थोड़ा सा बोल दे, बस ये सांस भरण लग जाए है, ये नू लग है, ये सांस वाली बीमारी तो जान लेके छोड़ेगी। अरे। माँ, आराम तै, मैं नाट्या था ना, ना हांडण जाया कर, या सांस वाली बीमारी तेरे सिर है सै। अरे बेटा, अरे नू तो किमे कोनी हुआ, वो आगी थी ना करम जली बोलण खातर, जोर तै बोल दे थोड़ा सा, बस सांस चढ़ जा है। अपनी गोली दवाई टाइम तै ले लिया कर, ठीक सै? और वो बटगरनी का फोन आया था, कि नू कहो फूफा आण लाग रहा है, भात भूत खातर क्या खातर। ले, कसाई का नाम लिया, कसाई हाजिर। राम राम। राम राम। राम राम। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सूं। राम राम भाई। बैठ जा। राम राम, बैठ जाओ। बैठ जा मामी। मामी तो बैठी है सै, तम बैठो। मैं कुर्सी ले आऊं सूं। और मामी, ठीक ठाक सो? हाँ, ठीक ठाक सां हम तो। ठीक ठाक तो के सां, बस न्यू है, लगा रहे हैं दिनां कै धक्का। और फूफा, किस तरह आणे होए? बेटा, फोन करया था मन्ने। फोन तो बड़ले धोरै करया था, हमने कौन पूछे सै? तेरी माँ ने ठाया कोनी ना, तेरा मिला था फोन। मन्ने तो नंबर ही बदल राखे सै। हाँ। इब काम धंधा ऐसा हो गया कि मैं वो छज्जा ला रखा, घर बनाण लाग रहा है। कदे तो लिकड़ां झोपड़ी में कै, तो लोगां ने लिकड़न दिए कोनी, दाबी राखे। तू बाप सर पर सै कोनी ना, तो मरोड़ सी होगी जी। कोई बात ना भाई, वाए बात है, सदा एक से दिन ना रहा करें, कदे तो बावड़े हैं। हाँ, तुम्हारी तो बावड़ गई। और ठीक सै ना फूफा हूँ तो? हाँ, ठीक सां भाई। बस यो न्यू है, भात आला हरस मुन्ना कर जावांगे, भात न्यूंद के चले जावांगे। ये बेली थारे कानी खोलां, कुड़े खुलवाओगे? फूफा, अरे तू समझदार हो गए। अरे ये बेलखणे आले काम, तने बेरा है, हमेशा ये बेली बड़ा घर में खुल्या करे, जो मैन हो। अरे म्हारे मैन तो वे सैं बडले, उन देण लेण में वे आगे रहा करते, खाण पीण में वे आगे। अरे अच्छा, खर्चा घाटा में आज ही म्हारा घर दिख्या तने। ठीक सै, कोई ना फूफा, पर या बताऊं तेरे ते, अपनी बेली ने ठा अर उन्ने के जा, अड़ै कोई जगह कोनी। संदीप, किसी बात करण लाग रहा बेटा? जे इनकै ही शर्म होवै तो इस छोरी ने लेके उरे ना आवें के। अर तू नू बता, तेरी चाची ताई सै, वो सामड़ गी थी के, जो तेरे बाप ने गेली लेके आगी तू? शर्म नाम की किमे चीज सै कोन्या? मामी, तू नू क्यूकर बोलण लाग रही है? मेरा बाबू तो आया करे। और रही बात मेरी चाची ताइयां की, तो चाची ताई कोई किसी के कोना होंदी। अगर मेरी माँ होंदी ना, तो मैं क्यों आऊँ यार मामी? छोरी। तने बेरा, मैं मजबूरी में आ री मेरे बाबू के गैल। ना, एक बात बता, जे तने ना समझ थी, तो घर ने बैठी रह ना। तेरा बाबू आवे मेरी ननद गेल, जिब वा ही ना रही, तो इसने धोखां के हम? मामी, अगर तेरी ननद ना रही तो रिश्ते खत्म कर दिए। अरे सुनो। और कोई कोना के उस घर में? अरे गाम में इज्जत कोनी, अरे गाम में थारे गेली कोई लुगाई पताई को माणस चालणिया कोनी। अरे मुंह न ठा के थम आड़ै आगे, अरे थम के सोचे थारी इज्जत कर लेंगे? मेरी बुआ जिस दिन गई थी ना, उसे दिन कांटा मार दिया था मन्ने उड़ै। हाँ बेटा, सही कहे है तू। तेरी बुआ मर गई, उस दिन रिश्ते खत्म हो गए थारा नाम के, म्हारा नाम का तो रहेगा यो। पर तू चाचे ताऊ वाई बात करे बेटा, उनने जमीन चाहिए, मेरी जमीन और मेरा घर। अगर मैं उनका नाम तो करवा दूं, तो वह ब्याह में बड़ जा और मेरे साथ भी आवें। पर मैं बेऔलादा कोनी बेटा, मेरे छोरी दे रखी भगवान ने। इस बात खातर मैं तो भाई आ गया। अगर थारा आयोड़ा का मान रखो तो बहुत अच्छी बात, ना रखो तो अच्छी बात भाई। पर म्हारा फर्ज बना था थारी देहल पाण का, आगे थारा काम सै भाई। या देहल दिखगी तने आज, पहले कोन दिखी थी के? अरे जिब हम टोटा का टापर में पड़े थे अर तू गर्की में था, जिब तो तने कोनी पूछी कि ले बेटा किमे जरूरत हो तो बोल दिए। आज तन्ने जरूरत पड़ी तो या देहल दिख गई, ये बालक दिख गए। फूफा, आस ना रखे कि तेरी देहल पै हम आ जावांगे ना, मतलब भी नहीं इस बात का तो। भाई, तू किसी बात करण लाग रहा है? अरे मेरी माँ ने मेरे मामा खातर के ना करया। जब मामा बीमार था ना, जब मेरी माँ ने अपने गहने भी बेच दिए थे और उस गहने के चक्कर में मेरी दादी ने और मेरे बाप ने हाथ भी ठा रखे हैं। और आज वो दिन तम भूल गए। ना छोरी, घणी ना बोल रही के तू? नू बता मन्ने, जब भाई कने था, भाई ने लगा दिया, बहन कने हो तो बहन लगा दे। इब वो दोनों ही ना रहे, तो इन बातों का क्या मतलब रह गया? अपनी जबान ने लगाम दे ले। सुनीता, ठीक है बेटा तेरी मामी। मामी तो ठीक है कहेगी, गलत तो कहे कोनी। अरे सर पर तो माँ कोनी, ये लक्षण पाओगे मुंह पर बोलण आले, जवाब देण आले, ठीक है। अरे तेरे किसे लक्षण थे, हमने बेरा सै। भाई। माँ होती तो किमे सिखांदी ना, संस्कार नाम की तो चीज ए कोन्या। इब आड़ै बैठ बैठ सुणदे रहोगे, चालदे बनोगे उरे तै। मामी। इसने तो मेरी बुआ खा ली कि मैं तो इसकी मार पिटाई ने शुरू तै पिया करता, इब छोड़ी होगी। अर के छोड़ी है, भरोसा कोनी। देख ले, मुंह तै बेरा पाटे सै। हाँ बेटा। भाई, किसी बात करण लाग रहे थम, के के इल्जाम लगाण लाग रहे? के इल्जाम? तू खुद कहो थी, टूमा पे मेरा बापू ने भी हाथ ठाया। हाथ तो तेरा बाप शुरू तै ठा करता मेरी बुआ पे। अरे वे तो हम छोटे छोटे थे ना, तो फिर इलाज भी बंद यार। टूम का तो बहाना हो गया। हाँ। इन्हें तो बहाना चाहिए था, बहाने से रोज की छेत्या करता उसने। आज देख किसा बोल रहा है, तुर्रा बांध के अपनी जान में अपनी शान बढ़ावै सै यो। हाँ। खड़ा हो ले उरे तै। मामी, खड़ा। मामी, चल, बड़ा मामी। बगा रहे बैग उरे इसका। बाबू। इसने पकड़ो। बाबू। खड़ा बाबू। मम्मी, कम से कम नू तो शर्म कर ले। तू इस घर का जमाई है यो। या इज्जत राखी के हमने। यो जमाई कोनी, यो जम सै। इन्हें लेके लिकड़ जाओ, मैं घुसूं। इब भी बोलण लाग रही सै, देख ले। कम से कम मम्मी इस पगड़ी का तो ख्याल रख लेंदी। ठीक सै बेटा, ना बोलो बेटी, कोई बात कोनी। जिसका भगवान रूस जाए ना, उसके सब दुश्मन हो जाया करे, सब दुश्मन। बाबू। अपना भी हो ना, वो भी साथ छोड़ जाया करे। आज ये बखत भूल गए बेटा, जिस टाइम भीड़ पड़ी थी ना, उस टाइम तेरा बाबू ही नजर आया करता, तेरी माँ दिखा करदी। एक घर और बच गया, उसने और देख। इतनी कह दी, फेर भी बेशर्मां नै शर्म कोन्या, बता, उरे बैठे सैं, जाणे जमीन गड गी उरे इनकी। बात कोनी, तेरे से पहले सास आली। ना रे, एक ना एक लागे रह सै। पहला तो सवेरे पहला उसने दिमाग खराब कर दिया, इब ये आगे। सौ ढाल की टेंशन हो रही है, म्हारे घर ना हो है। बता, म्हारा के गेट 24 घंटे खुला रहे इनकी खातर? बाबू, मन्ने इतना विश्वास था मेरे मम्मी पे, मन्ने नू ना बेरा था कि अपने गैल नू कर देंगी। बेटा, विश्वास कदे किसे कायम रहा है के? विश्वास पे रिश्ते टिक्या करे, पर अपना तो लोगां ने विश्वास करवा के हमेशा फायदा उठाया है। इनने इतना भी मान ना राख्या कि घर ने बिठा के चाय पानी तो प्या दे। इसी क्या गलती हो रही बाबू? मेरी माँ का जाए पाछे ये रिश्ते नाते सब कुछ खत्म हो गए। चाह प्या दी बेटा, और इसते फालतू के प्याऊंगे? तेरे बाप की पगड़ी बारणे में ठोकरां में रुलदी हांडे। ना बाबू। और इसते फालतू के चाह प्याऊंगे? पर आज बेरा पट गया मन्ने कि मेरे बेटी नहीं होंदी ने, तो मैं 100 सेर का था। इसी बात ना करे, और तेरा आंख्यां में आंसू नहीं आने चाहिए। कोई बात कोनी, अपनी किस्मत खराब है ना। अगर मेरी माँ जिंदा होंदी तो आज तो अपनी ये किस्मत इतनी खराब क्यों है? क्यों सै अपनी इतनी खराब किस्मत? के बात, उसकी कलम में स्याही खत्म हो गई थी कि जिस टाइम लिखण लाग रहा था वो, हैं? ए मन्ने के गुनाह करया था उसका? ए मैं सबका हमेशा भला चाह्या और वो मेरा बुरा चाहण लाग रहा। काल इनने जरूरत पड़ रही थी, जब मेरी माँ इनका दुख के दिनां में खड़ी थी। अर बाबू, आज म्हारे में दुख कोनी पड़ रहा। इनका फर्ज है, इनने तो अपना फर्ज ही निभाने तो मना कर दिया। बेटी, या और चाहे ना हो, तेरा बाप सै ने, भात भी ना रह जाएगा, फिर तेरे फेरे जरूर फेरेगा बेटी। तेरी माँ का फर्ज मैं अदा करूंगा पूरा, तू चिंता ना कर लाडो, तेरा बाप सही में जीवे है अर मरे कोनी, तू चिंता ना कर। चल, एक मिनट और देख लें के कहवै है, अगर भाई मांजना मार देंगे तो कोई बात कोनी बेटी, अपने सब्र करके चल पड़ेंगे, क्योंकि अभी भगवान ने बनाए इसे दिए, जो भी जी में हो वो थप्पड़ मार के चले जा। कोई ना, चल, आंसू पूंछ ले, और दिखे नहीं, हैं? चल। देख ले माँ, अरे ये भी शर्म कोनी, आड़े खड़े होके बड़बड़ाण लाग रहे हैं, न्यू कोनी लिकड़ जावां। बता, म्हारा घर के कोई मर रहा, हाड़ा मुंह ढाक के खड़े रहो हैं। ये न्यू सोचे है बाहर ना के दो चार और सुनावां म्हारे तै, अर गाम राम तमाशा देखे, अपने भी बराबर की बेइज्जती करवाना चाहो सै नहीं ये? म्हारा तो इज्जत सै, इनका तो कोनी। ये तो न्यू चाहो गाल में आके और धक्के मार दे, गाम राम देखे। पर इसी करां कोनी हम, इतने भी गए बीते कोनी। ठीक। अरे माँ, रोटी घाल दी, रोटी आप रोना सै। सुबह गया जी वा ताई लाग रही तेरे गेली, ईब से ही भी ये आगे। बेटा, ये कोई ना कोई सा ना मन्ने मार के छोड़ेंगे। ये तो न्यू चाहवां सैं, या मर जाए ना तो ठीक सै। यार, अब चाहो तो सारा गाम राम सै कि माँ बेटे मर जा रही, इनका हड़ पा लिया, ये सै सारा सांग भांग। अरे ऐसा वो हो रहा है, वो ताऊ के बालक सैं के मेरे दुश्मन हों तो ठीक हो। पर बेटा, इनका कहण तै के हो सै, ऊपर आला देखण लाग रहा सारा किमे, जो गलत करे उनका गेली गलत होया करे। हाँ। ले घाल दूं रोटी मैं। बाबू। हाँ बेटी। मन्ने नू ना बेरा था कि इस हवेली की इतनी बेइज्जती होगी। कोई बात नहीं। इसमें धरण ने ठिकाना ना पाओगा। बेटी, तेरी जिद थी, भला छोटी मामी कान चाल, हैं? और बेटा, हक तो भला बड्डे कानी आण का होया करे, पर तेरी जिद का आगे मैं क्या कर सकूं, मन्ने भी झुकना पड़े। बाबू, मन्ने नू ना बेरा था कि इसे लिकड़ जाएंगे, कदे दोखला व्यवहार ना करया। बेटा, वक्त था ना, वक्त। आदमी का के बेरा किस समय बदल जाए, कोई भरोसा कोनी होंदा। बाबू, मेरे पे कोनी बढ़या जा। ना बेटी। मन्ने डर लागण लग गया। बावली हो रही कित है? रो ना। देख, आप ही आए हैं ना, तो अपना फर्ज बना इनके घर भी जाने का। बाबू, फर्ज तो अपन उड़े भी निभाया था। के रही? निभाया था, के करां बेटी? बाबू, मेरे बाप की उड़ै बतेरी बेइज्जती हो ली, इब और बेइज्जती कोना करवाई जा बाबू। ना। बिना बात रह जाएंगी। बेटी खातर बेइज्जती नहीं हारदी बाबू की, समझ गई ना तू? बाप है ना, हमेशा बेटी खातर करड़ा रहा करे। पातड़ा पर खड़े होने दी बाबू, के के झेलना पड़े। बेटा, ये रिश्ते नहीं कोनी निभे, रिश्ते निभांदे नी जोर आओ है। आई समझ में? आज तेरी चाची ताई और मेरे क्या खातर कोनी बड़ी। जमीन दे दे यार उन्हें, तो राजी हो के आवां, उनका नाम करवा दूं सब किमे, और तेरी खातर किमे नहीं रखूं। घर तो चाले थे जब मन्ने नू था कि मेरी चाची ताई और मेरे ख्याल कोनी आई। बाबू, बहुत सही होया ना आई तो, उनका आगे के इज्जत रह जाती। बाबू, बहुत सही होया वे ना आई तो। ठीक सै बेटी, आंसू पूंछ ले। बाबू, चाल घर ने चाल। ना, ना, चलेंगे, चल बेटी, आ रहे हैं। इनकी देर पे भी जान का हक बना अपना। ठीक सै ना? माँ, मुक्की कोनी के? हाँ। नू कह था भाई, उसकी छोरी का ब्याह सै। हाँ। और रुपये लेण की कहा था। बाबू, रहण दे ना। राम राम। फूफा राम राम। और ठीक सो? आ जाओ। ठीक सै के? हाँ, बैठ जाओ भाई। के बात, उदास सी लाग है, कोई दिक्कत सै के? आ, बैठ जा। ना भाई, वो गाम हो रहा ना तो थक गए। बैठ जा, बैठ जा, कोई बात ना। हार तार लियो। और आडा तो दूर सै। और ठीक सो ना? हाँ, जमा ठीक सै। और बेटी? वाह, दाऊ पूछ गए टाइम पे। हाँ, हाँ, टाइम पे पूछ गए। काम किसा चल रहा है? फूफा, ठीक सै, गुजारा कर रहे हैं। थोड़ी सी चिणाई ला रखी सै उड़ै घेर में। अच्छा। ये बूढ़े तो आए थे माँ बेटा। वो कमरे बनावां हां किराए में देने खातर। नू है, 20 एक कमरे तो पहला सै, तो 20 एक और बना लिया। नू है, 60-70 उड़ै ये रहवां सैं ना फैक्ट्री आले बिहारी। हाँ। ये ले लें सैं। और के, ये तो फायदा था। और के, रोड सारा आ रहा सै। राम राम फूफा। राम राम। सुनीता, ठीक सै? नमस्ते भाभी। नमस्ते, ले पाणी पी ले। पाणी पी ले। हार गए होगे, गाम का सुता ही पड़ा सै। गाड़ी ले कोनी आए, गाड़ी कर लेंदे, दुखी वो भाई, मिली कोना गाड़ी टाइम ते। अच्छा। अच्छा। पी ले पाणी की बात। ये गाड़ियां आले भी न्यू बेचारे, हाँ, बुक होए रहे हैं। सावा तकड़ा है नहीं। हाँ, सावा तकड़ा। और म्हारा गाम में तो ये छह सात एक गाड़ी है बस। हाँ, या बात है। हाँ, पिछड़ा सा गाम सै ना वो। हाँ। इसी सुविधा कड़ै है उसमें। और के? मेरी तो ननद पहले ही दुखी रहा करती, न्यू करती, कित ब्याह दी। राजस्थान का चट सै। हाँ। राजस्थान का सारा बॉर्डर पे हो गया, बॉर्डर पे हो गया था। इसा सौदा चल रहा है उनका। और बेबे, घर परिवार सब ठीक सै? ठीक सै मामी, थम सुनाओ, सारे ठीक? आज न्यू मतलब एकदम छापा एकदम छापा मारया है, के बात? छापा के बस, तन्नै बेरा है भाई, सुनीता का ब्याह मांड रहा है, तो भात न्यूंदण आए थे। अच्छा। भात न्यूंदण आए? हाँ मामी। अच्छा। फिर बात तो हाँ। उसका नहीं, संदीप का जाना पड़ा तुम तो, क्यों हम तो जावां थे, हमारा मुहूर्त सै म्हारा तो कमरिया का। अच्छा। हाँ। हाँ, तो उड़ै तैयारी होण लाग रही थी। हम तो नहाण धोण आए थे, मखा ले भाई एक बार नहा धो आवां और फिर अपना हम भी चल पड़ांगे हवन में, के बात है? उड़ै तो सारे घर परिवार के जाएंगे। तो फिर अपना हवेली, हवेली खोल लियो और एक बार खोल के बस बांट दो, हम चले जावां और बस म्हारा रस्ता। हवेली नै खोल लेंगे हम ना, तो कोई द्वेष कोनी, वह खोल लो तो हम खोल लां तो एक बात सै, वह खोल लेंगे। म्हारा कोई दिक्कत भी हाँ, म्हारा कोई दिक्कत भी कोनी। वो कर लेंगे, कोई दिक्कत कोनी, टेंशन ना लियो। हाँ। और चाय पानी पियो। चाय पानी पियो, रोटी राटी खाइयो। हाँ। और बढ़िया तरियां अपना आराम कर कर फिर जाइयो। और संदीप तो थारी कसूती बाट देखै था। और फोन, फूफा होगा। फोन करे पाछै घरां नहीं आ लिया वो। हाँ। फूफा, फूफा और फूफा, फूफा। समोसे तो ही ले आया, बताया वो तो। हाँ। खातर पाणी करी, गए ना हुई बे उते। गए कोनी दिखाई बे। गए ना होंगे, नहीं, बस बड्डा आड़ै हो गया ना, तो न्यू सोचा भाई पहला बड्डे का चालां। ए माँ, बात तो वा सै ना कि बुआ का भी पाँव उठै पड़या करदा, फूफड़ का भी उठै पाँव पड़ै है, अपणे कान तो कदे आए कोनी। क्यों? बुआ नै कुश्ती में राख छोड़ने की, रपिये थे, टूम थे, हवेली थी, सारा सौदा उठै दिया बुआ नै तो। ए बेटा, कोई बात ना, वो फिर भी छोटे सैं, हैं, और आड़ै बड्डे का हिरवा करके आ गए होंगे पहले, कोई दिक्कत ना है। तू भी बैठ जा कुर्सी लेकर ना। कहती हो तो ले, मैं छोड़ आऊं इन्हें। ए माँ। कि तू है? हाँ। उड़ै चले जाएंगे चाय पानी की, मैं चाय पानी तो बना दे बेटी। अरे माँ, के बैठना लगा था, उठै जाके किमे खा पी लेंगे, समोसे ले रहे हैं, सारा काम कर रहे हैं, और 5 एक मिनट बैठेंगे बेचारे, बैठ लेने दे नू, बतला लेने दे। तब जमा ताड़ी बैठी माँ। तो। हाँ, फिर गाम कितना पड़ा है बेटी? जमा ताड़। कितनी पर अड्डा ही बहुत दूर सै। तो फिर इसा रंग पहर रहा है अगला। हाँ। सही कहा माँ। और बेटी, ब्याह की किसी तैयारी चल रही तेरी? सामान सुमान लिया होंगे सारा? हाँ, सामान लिया। चलो, सही है। फिर ये काख में पगड़ी क्यों गेर रहा है? हाँ, सिर पे बांध्या रहा तो। ये न्यू गर्मी लागण लगी थी। बता क्यों ना देता, इस पगड़ी की बेइज्जती हो ली एक जगह तो। बेइज्जती हो ली? दूसरी जगह तो होने लग रही बेइज्जती। मैं सब समझूं बाबू। बेइज्जती हो ली? बेइज्जती हो ली? कित करवाया है बेइज्जती? कड़ गए थे? कित गए थे? भाई, संदीप और का गए थे हम, उन्हें धक्के मार के काढ दिए हम। क्यों? अच्छा। धक्के क्यां तै मारे? वो टूम छल्ली ले ना, कहा जब टेम आया, जब तब भाज भाज कर झोले पसारा थे। हाँ। हैं? और वो काकी क्यों कर काढ दिए? जमा मैं बड़ी रहा कर दिस टाइम तो, भाई साहब, भाई साहब, भाई साहब लगी रहा कर दिखण। भाई, भाई। थारा हाथ जोड़ के नू कहूँ, अब मन्ने कुछ कोना चाहिए, बस तम सुख के मेरे पाटड़े पे खड़े हो जियो। बेबे देख, बात सुन। मान रख दे मामी। मेरी बात सुन, मामी तो के करेगी, कर ले। देख, ना तो इतना टेम सै बेटी, चिणाई ऊँ लाग रही सै, किमे तो वो कमरे बन लिए सै, किमे रह रहे सै, थोड़ा बहुत मुहूर्त मारत करांगे, म्हारे भी रिश्तेदार आओगे, इब वाए बात हो जाएगी, हम आए तेरे अर तू चढ़ी मंडेर, इब आकर न्यू के बूझेंगे, अक जो घर की मोरधन है, वा आड़ा कोन्या। तो बेटी देख, आण ऊण का तो देख, म्हारा चक्कर बना कोन्या, म्हारा तो इब न्यू ला ले तू, हफ्ते ते यार जार ले रवेगा रिश्तेदारां का। मामी, तम सारे नास कोने, तो कम से कम दीपक भाई नै भेज दिए। दीपक बिना तो म्हारा कती ए काम कोन चाल रहा है। दीपक तो भी वाए बात सै बेबे, दीपक आगली आंख सै, यो ही थारी गेल, थारी गेल के थारा बाथ में चला जागा, तो आड़ै कुण संभालेगा? अपना की टाला कर देगा बस, एक बार पाटड़ा पर खड़ा हो जाएगा। कर ले बेबे दीपक तै बात, के कहै है यो। भाई। बेबे, के भाई भाई करण वाली, तन्नै बेरा सै, तन्नै ज्ञान सै, माँ नै सारी बता दी। अरे इतना काम सै हमनै, अरे फिर भी नौकरी धंधा का काम रहा, और भी ईंट आट मंगाणी पड़े। भाई तो सू सू कर लिया ना, मैं बता दूं, चिणाई का काम संभालेगा, अपनी ड्यूटी संभालेगा, अर मन्नै गाम जाणा है। जिस दिन का थारा परथा है ना, उस दिन मेरा भाई का छोरा का जन्मदिन है, अर मैं तो जन्मदिन मिस ना कर सकती। माँ नै घर संभालणा है। इब नू बता दो, एक भी फ्री कोनी म्हारे में, तो कौन पहुंचेगा उड़ै लाड्डू खाण थारे ब्याह के? ठीक सै। एक काम कर लो बेटा। के? ये हवेली तो राख लो घर में। काका, ओहो, मेरी मानो ना, तो इन्हें किसे खागड़ खुगड़ तै दे जियो, धर्म लागा। धर्म भी लागा, म्हारे डांगर ना ढोर ना, के काम आवेगी हवेली? हाय माँ, यो काम तो बहुत बढ़िया बताई। गौशाला में चढ़ा दो, ठीक सै? गौशाला में गाय खा लेगी बेचारी। तो दान पुण्य तो होगा। हाँ, जाओ। अरे सुनीता, जब मैंने तेरे ते एक बार नू कह दी थी कि बेबे रुक जा, मैं फोन में एक बार बात करके बता दूं माँ नै कि तन्नै आणा कि नहीं आणा, तो एक बार फोन करके आपका उलाहना तार दिया, झोला ठा के आएगी। अच्छा। लखण ए हैं थारे पगड़ी तरवाण के, म्हारी गलती कोना। यो बेशक गुड़ की डली हो, पर बेरा इस गुड़ की डली की कीमत के है? बेबे देख, कीमत तो तमने बेरा पटेगी। जब ले मोल ले आए हो तो कीमत का तो तमने बेरा होगा, के भा है गुड़। असली बात तो या ना, देख, बुआ मरगी, बुआ का गेल्या म्हारे नाते गए, ठीक सै। इब तू तेरा बाप, आप आपका करो भाई, इब क्यों म्हारे सिर पर डंक मारो हो तुम? अपने रिश्ते नाते और थोड़े हो जाए हैं के? इतनी लंबी रिश्तेदारी क्यूकर निभाया करे? बिन काम नै बावले होए रहे हैं। अरे बुआ हो तभी के मैं सोचा ले भाई गणा देख। फूफा, तेरे सारी चीज होंदी संभाल, तभी जमा डूब जा है। हाँ, कोई बात नहीं भाई, गलती हो गई हमारी। या छोरी कह रही सै, या। ओहो सुनीता, एक बात बता तू मन्नै, भात मामे भरया करे, मामे तो तेरे मर लिए, मामी बची है, मामी म्हार पे निर्भर करे है। तू नू बता, भाई भतीजे किसके भात भरया करते? मामा गया है ना, तो मामा वाला फर्ज मामी भी पूरा कर सके, उसके छोरे तो मन्नै अपने हाथ में किम्मे ना ले रख्या, मन्नै तो सबके बहू बेटा ती सौंप रख्या है। तू मामी नै मारना चाहोगे तो मामे मार दिए, तो मामी नै मार दे, तो बता माँ भी खा लिए, मामे खा लिए। भाई, तम किसी बात करण लाग रहे हो? कोई इसी छोरी कोनी जो अपनी माँ ना खा जा, अपना मामा मामियां ना खा जा। इसी बात तो ना बोलो कम से कम। आज का दिन सबसे बड़ा दुख तो मन्नै ही है। जब मेरी माँ जिंदा होंदी तो आज यो दिन मन्नै देखना ना पड़ता। ठीक है बेटी तू, आज तेरी माँ कोन थी, अगर आज तेरी माँ होंदी ना तो आज जीते जी मर जावे, ये बोल कोन सह सके थी। चल बेटी चल, चल। ओ फूफा, थारे चक्करां में हमने भी घणी वार हो रही है, हम आप बाट देखां तावली चले जाओ, पर थारा रांडी रोणा एहसास ना ले रहा। अर एक बात और बता दूं, जब माँ जीवै तो सोचां भी यार किमे फर्ज पूरे करने हैं। इब ना तो माँ जिंदी, ना माँ के भाई जिंदे, इब म्हारे थम के लागे, दूर के रिश्तेदार हो, दूर तै अच्छे लागो। ठीक सै फूफा, कई देर होगी थमने प्या प्या करदे नै, जाओ। और हाँ सच्ची गौशाला बता दूं, उरे तै लिकड़ोगे ना हॉस्पिटल के सामने नई बनाई जमा, एंडी गौशाला बनाई सै। हाँ। और उठाए। मैं नहा ल्यूँ हूँ भाई, तावला आ जा तू भी, देख। कोई बात नहीं। 10-5 रुपये दान कर दियो, हाँ? ठीक सै। वो तो भाई, थारा बहुत बहुत धन्यवाद, कम से कम पानी की तो पूछी थमने। पानी पींदी हो तो और ल्याऊं? बस। ठीक सै सुनीता, है। देख लिया बेटा। मैं बाबू तन्नै पहले नू कहूँ थी, अक रहण दे, जो बची खुची इज्जत है, वा भी तरवा ली नहीं। बेटी, नू कहा करे, बाप है ना हमेशा कमजोर होया करे, और वो भी छोरी का। छोरा होंदा ना तो माट कोन मानूं, कहीं की भी कोई जरूरत कोन थी। इसा दिन तो किसे में ना ल्याइए, जो आज म्हारा मारया है। जो हो गया बेटा, अच्छा हो। इब कम से कम न्यू तो सबर हो गया कि आज जो रिश्ते आप सोचा करते म्हारे सै, वे भी खत्म हो गए। कम से कम इब सुख तै जी सकां हां, इन रिश्ते की मरोड़ तो कोनी रहेगी। इतना क्यों हाल हो रहा बापू, इस घर तै बाहर जाती आने भी इतनी शर्म आवे। बेटी, पां तो काढना पड़ेगा, आड़े थोड़ी बैठांगे आप ही। आंदे शुक्र उन्हें धक्के मार दी, इन्हें धक्के तो कोनी मारे, इन्हें सीले चाब के मारे। इसने कहा करे मीठी बेइज्जती, थप्पड़ इसे मारे कि गुड़का भी ना होने दे। देख लिया होगा। कहूँ थी बाबू, रहण दे, चाल अपने घर ने। पर तू भी मान्या कोनी। बेटा, आए पाछे ने उल्टा कोनी जाया जाया करे। मन करे उसमें राम कोनी बड़्या, कम तै कम इनमें बड़ जा। फोन बज जा। हाँ, मेरे मामा का फोन आ रहा है। हेलो। हेलो। हाँ, राम राम मामा। राम राम राजेश, ठीक सै भाई? हाँ, ठीक सूं मामा। और सुना? हाँ, मामा, मैं करूँ थारे कन फोन एक बार थोड़ी देर में। ठीक सै, कर ले। हैं? चालू है फोन तो। बेटा, अगर आप याड़े नहीं आवां ने, तो नू कहवें रे, म्हारा बड़्या भी कोनी, हम किस तरह चले जावां बात पर। हाँ, म्हारी छोरी तो मरी है। हाँ। बात नूंदण कोनी आई। अरे बागी तो इन्नै नू बेइज्जती करके घर तै काढ दिए। अपना फर्ज उतर गया, अब इन्हें कहने जोगा कोनी कोई भी। पर बेटी, तेरा बाप भी है ना, निर्भागे है। भगवान ने तेरे कर्म लिखे ने, न्यू बेरा कोनी के करता उस टाइम। बाबू, नू ना रोवे, कर्म तेरे माड़े कोनी, कर्म तो मेरे हैं। अगर मैं पैदा ना होती तो तन्नै आज यो दिन देखना ना पड़ता। सही कहो बेटी। सारे काम मेरी वजह तै होण लाग रहे हैं। तेरी वजह तै होण लाग रहे लाडो। चल, पर तू चिंता ना कर, अगर तेरा कुछ हो गया ना, तो मेरा तो बड़ा कोई कोना बाबू। बेटा, किमे कोनी हो, तेरा बाप इब तेरे गेल खड़ा है, क्यों चिंता कर रही तू? बिना भातिया के ब्याह कोनी हो, अभी बिना भातिया ब्याह कर देंगे। कोनी मैं समाज तै लड़ ल्यूंगा, मैं कोनी डरता दुनिया तै, के कहेगी भाती कोनी आए, कोई जरूरत कोनी, कह दूंगा साले रहे मर, छोरयां की चाल कोनी आए भाई, बस कोई शर्म कोनी, अभी कर लेंगे अपना। बेइज्जती तो होएगी बाबू, किनका भाती कोनी आए। हाँ, हाँ, बस। तो नू कहूँ रे, म्हारा बड़्या भी कोनी, हम किस तरह चले जावां बात। हाँ, म्हारी छोरी तो मरी है। हाँ। बेइज्जती करके घर तै काढ दिए। अपना फर्ज उतर गया, अब इन्हें कहने जोगा कोनी कोई भी। अरे, और बड़ी बात होगी, राजेश ने बताई भी नहीं। अरे, डूब तो वह गए जमा। अरे, शर्म आनी चाहिए, मामा ए तो मरया है। अरे, पाटड़े पे तो कम से कम छोरी ने तार आवे। अरे, वह तो सागी सै, गाम की छोरी कै पाटड़े पे तार आवे लोग जाके। उन्हें जमा ए शर्म नहीं आई। डूब के मर जाना चाहिए इस आदमी ने तो। अरे, के एक रिंगटी सै, उसका भात भरते आनी जोर पड़ रहा है इनके। नरसिंह, इब तो तन्ने भाई करना पड़ेगा। अर फिर करांगे क्यूं ना भाई, बड़भाती सां। अर ठोक के भात भर के आऊंगा छोरी का। मैं जाऊंगा उठे भात लेके। अरे जित तो मेरे हाथ पां जोड़या करते, अक म्हारी बुआ का ब्याह करवा दो, म्हारी भाण का ब्याह करवा दो। अर ब्याह करवा दिया, अर आज म्हारे रिश्तेदारां ने आंख दिखाओ सै। अरे मेरा तो भाणजा सै वो, अर उसे तो आंख दिखाण लागे। तड़के जाऊंगा, अर इनकी ऐसी खरामाटी करके आऊंगा, कुत्ते खां ने खीर। ये तो घणे बड्डे चौधरी ना हो गए। तड़के जाऊंगा, दिखाऊं उठे। या बहू तो रोटी पोवै कोना चूल्हे पे, या तो गैस गैस ने फूकेगी ना। तो न्यू देख ले कितना लक्कड़ साण, वो बरोले से मुँह आली, वा ना बालै सै लकड़ियां ने। सारी तो लकड़ी ठा ली, फिर बात ऊपर नहीं आने देती। घूस ना, इसी गदा गद रोटी पोवां आड़े चूल्हा पे, पर करे कौन है? करती तो कोन्या। अरे दीपक है? हाँ जी। दीपक कित है? दीपक तो बाहर नहीं जा रहा है जी। बुला उसने, कित है? अरे दीपक है? आवे है, आवे है। के बात, माणसां ने पिछाणन ते रह गए के? राम राम जी। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक भाई, राम राम थारी कई। हाँ, तो कई दिन में चक्कर मारया तुमने भी। और थमने काम कर दिया नहीं साजिद, मारना पड़या मन्ने चक्कर। और थमने जमा ए शर्म नहीं आई? किस बारे में? वो म्हारा भाणजा थारे भेली लेके आया था, थमने भेली भी धरवाण जोगे कोनी, इतने डूब लिए के? भेली धरवाण आया था जी, म्हारी गलती बताओ आप, हमने तो बढ़िया तरिया अच्छा पाणी प्याया, धोरे बैठे बतलाए, हैं, दुख सुख की बूझी, और के होया करे? फिर झोली भर दी उसकी, भेली तो कोन्या टिकवाई, जिस काम आए थे वो तो कोन्या करया। ओहो। पाणी तो ऊं राह चालता ने प्या दे आदमी। तो सुण ते ल्यो, आप तो कानां में ते लिकड़ो हो। एक बात बताओ, बड्डी तो मैं होंगी, हैं? हाँ, तू है बड्डी। फिर पहला सीधा म्हारे कोनी आया जा था, वो छोटी धोरे जा ली, उन्हें लात मार ली, जब आड़े आए वह, और फिर बिना बताई म्हारे तै अक हम छोटे धोरे गए। हाँ, वो तो हमने अपने मुंह तो फड़वाई है। चुप रहो मन्ना, मन्ने थारी सारी बात सुनी सै। काका, इसी किमे बात कोनी सुनी तन्ने ठीक से ना, और ना तो हमने किमे कही, और हम तो आराम तै बैठाया है, रोटी पानी की पूछी सै, और गलती से वो फूफा की उठे जाके वो पूछा है ना, पहला म्हारे घर ना आंदा, हम के नाटां रे, क्यों माँ बता? जब एक बात बताओ, आदर मान तो सब चाहते होंगे। हम भी न्यू चाहवां, हाँ भाई, भेली पहले हम बड्डे हाँ तो म्हारा आवे। हैं? ये म्हारा मामा भाई किसे और के घरां फिर के आया पाछे भाई कोई धरवाओ। तो थमने थारी लड़ाई लड़ाई में उसकी क्यों हत्या कर दी? थारी भाई भाइयां की आपस की लड़ाई थी, दौर जिठानियां की, आप सुलटो। हाँ, चलो वो चल्या गया, छोटे गए, तो के पटवेली पड़ गई, सै तो थारा है वो भी। म्हारा कोन्या जी, म्हारे तो वाए बात सै के मुंह के बोल भी कोन्या। हाँ, थारा तो इब कोए कोन्या। जित वा थारी बुआ दे के जाया करती, बड़ी अच्छी लाग्या करती। बुआ भी उन्हां का पूज्या करती, उसने कदे ना छड़ाए, कदे वा भी म्हारे ना आके बैठी। उड़े तो चली जानती, ऑर्डर दिया करती, अक मैं आ री हूँ कह जाइए, फेट जाएंगे। कदे यो घर तो दिख्या है कोनी अगल्यां नै। अर फेर माँ, जिस आण की बताया करती, चालती हाण भी न्यू कहा करती, बेबे मैं जाऊँ हूँ, दे जाओ बिदा बंदगी। अपने तो कदे चाह पीणा ए कोन्या। अर फेर इन्हें के बलार कर दिया। बुआ मरी थी उस दिन तै लेके आज ताईं ना तो सुनीता का फोन आया, फूफा आ जाया करै फ्री की बिदा लेण अर चाह पाणी पीण। बस सुनीता ने कदे पूछे हाँ के मामे नाने के करै अर के ना करते। आज वा बड़ी आगी, बोले मेरे तो मामे हैं, मेरी तो मामी सै, मेरे भाई भाभी। आज कुकर मुंह ठा के आ गए अर आज भी सच्चाई ना बता के आए। हे को फूफा, अरे 5000 रुपये लिए थे मेरी बुआ पै, उस खातर जात ले ली म्हारी, अर आज वो भात भरवाण खातर आ गया। शर्म तो आई कोनी उन्हें, चाल ठा, पां ठा के आ गया। तन्नै तेरी बुआ की तो दिख गई सारी बात। चल। उस पर तो लेके आए जित कोनी दिख्या भाई थमने। अरे उसकै दब चीड़ पड़ी सै जी, थारै मांगण आ गया एक आध बार तो किमें जोर पड़ गया के? और वो भी आपके मांगण आओ था। हम जो ले आए थे ना, ब्याज समेत दिया है, रुपया रखा कोनी किसे का। मन्नै बेरा किसा दे रख्या, किसा ना दे रख्या। हमने कद रख लिया उनके रुपये? अच्छा, थमने कद रख लिए? टूम तो सारी धोरै धरे बैठी सै, न्यू कह मन्नै कद रख लिए? हमने ना धर रखी वो टूम। मन्नै सारा बेरा किसने धर रखी, किसने ना। बेरा है तो बेरा रहेगा। ठीक है, अरे सुणती तो सै कोनी म्हारी। साची ना सुणता मैं। हाँ। थमने लखण इसे कर राखे सैं। जो जिसा करेगा ना उसके गेल, करते गेल करो और पाप 10,000 रुपया ऊपर डूबण लाग रहे सो। 10,000 रुपये बात कोन्या, बात सै बातां की। भात भरया जा, माँ बताइए एक बार टूम। लै उनकी ला ले, लै तेरा फूफा तो डूब लिया, कम तै कम थम उसतै भी बाध डूब गए रे, हवेली ना धरवा के। थारा तो फर्ज बणै था, चाहे सूखा जाके पाटड़े पै खड़्या हो जा, थारी भी इज्जत बणा और अगले की भी इज्जत बणा। थमने दोनों की खो दी। किमें शरमा ले थोड़ा बहुत। म्हारै तो भतेरी थी शर्म। हम तो, हमारे तो पहला हम भरो, हमारी बात करवाओ भी, हम काम करा रहे, 11-21 हजार रुपये लगाने की कोशिश भी करा रहे। अरे तो थारी आपस की लड़ाई में उसने क्यों घेरो सो? थारे भाई भाइयां की सै, उसका चला गया तो, थारा आ गया तो। इतना होया पाछै भी जब ना डटते, उन्हें न्यू कोन्या लखण, अब छोरी हुड़ ठा कै ना परली ओड़ नै चली गई, उसने न्यू लखण कोन्या अक मेरी बड्डी मामी भी है, जीवै है वा, मामा ही तो मर रहा है। तो उसतै जिद उलाहणा दे, अजी तेरे घर नै नहीं आवै। उसकै चली गई तो ठीक सै। वाए बात सै, पड़ोसियां की तरियां आई थी तो पड़ोसियां की तरियां भेज दी। हाँ, भेज दी, ठीक करया थमने यो। बहुत बढ़िया करया, अच्छे लखण दे बड़का तै। मैं तो किमें ना देती, म्हारै अपणे भी बहुत घणे काम हो हैं। अरे तेरे कालजे पै हाथ धर के देख, तू तो बीरबानी सै, तेरे भाई तेरे पाटड़े पै ना खड़े हो तो के बीतेगी तेरे में? कर्म ना कर रे। कर्म करण लाग रे और के करोगे? हमारे भाई तड़कै वो भी लात मारेंगे थारे भी। काम कर रखा है भाई। कसूता काम कर रखा है। मेरी बात सुनो, घणी दया है तो आप भर दियो। मैं तो भरूंगा। बस तो फिर। मैं तो थम भरोगे जिद भी भर के आऊंगा। तो यो म्हारा फैमिली मैटर है, अगर तुमने भरना बेमतलब नै थूक बिलो है। उस दिन तेरा बाप और जीभ काढ रहा था कि रिश्ता करवा दो, रिश्ता करवा दो, जी चिंगाड़न लाग रहा सूं मैं। जित तो सारा कुणबा आगे पाछै हो रहा था, म्हारी छोरी नै बिवाह दे, बिवाह दे। बिचौलिया है ना, ज्यां तै आया है। आज सब टीरी खा पाक गए। ठीक सै काका, क्यों दिमाग खराब करते, जाओ ना, कह दिए। हम तो हाँ, जागा, मैं के खाकड़ छूट रहे हैं, उनकी भी रैली काढ के आऊंगा। और आओ तो आज ये थारा जी करै तो ना, मैं भरूंगा भाई भात। गाम थमनै थूकेगा। बेमतलब नै, बोल्या, सिर में गर्मी और चढ़ जाएगी। तू कौन अक मैं खामखा? यो तो खामखा था, हैं? अपणे नंबर बनाणा चाहवै था। और के? ना अगर भरणा था तो चुप दे ही भर। हाँ, भर दे, म्हारे ऊपर क्या तामस तोड़ना था। गाम राम हमनै थूकेगा माँ, पर एक बात सै, यो काका भात भर देगा ना, तो या बात तो साची सै, गाम राम तो जीण तो कोनी देगा आपां नै भी, 20-30 हजार रुपया के ऊपर क्यों जात दो आपां भी। तू कहंदी हो तो कर ले वो भात आळा रसम ना। या बात तो ठीक कह सै तू, पर न्यू बता, फिर इसनै क्यां तै दंगा लाण की जरूरत थी? माँ, किमें ना किमें उन तै बतला लेण दे, वह के कर रहे हैं, ठीक है? उन तै फिर जब करण पै आ गए ना, तो उन तै 21 करणा सै, नाड़ म्हारी भी नहीं झुकणी चाहिए। या बात तो ठीक है माँ। वो संदीप बोर मारी जा है, बोर मारी देखांगे के करेगा। अपने 500-500 के गोज में रखांगे। हाँ, जिस टाइम वो इतने बढ़ाओगा, उस तै फालतू बढ़ा देंगे अपने। कहूँ, और यो भात भरता भूंडा लागेगा, इसमें तो म्हारी ये इज्जत पिट्टै है। या बात तो ठीक है माँ, चल जा लेण दे। चल ले भात भर दें, कोई बात कोनी, पर फूफा नै देखा ना के खेल खेल्या है। उरै तो आंख्यां में पाणी भर के चल्या गया, उरै जाके उसी कह दिया। देख ले तो, ये करतब सैं इसके। मेरा जाए तो जी ना करता इन ताईं के मैं देण लेण का। ए माँ, असली बेशरम आदमी सै। क्या का तोड़ा सै म्हारै। अरे एकली भात भर दूं मैं सारा। और फिर 20-21 हजार में उसके बता के तो टोडी झुक जाएगी न्यारी। हाँ। डूब्या पड़्या है। वो कह्या करै ना, गुड़ ना खा, गुड़ कैसी बात कह ज्या। वो भी ना तीन ना तो। वो गुड़ की भेली भी को धरवाई गई अपने। चल ठीक सै, गौशाला में धरी गई वा, वा भी बढ़िया सै। धरी जाओ रे। वो तो उत भी धर्म है। हाँ। हाँ। ओहो, ये तो 21 का है। मेरे तो इब ध्यान में आई, ये तो और बड़ मानेंगे। फिर मन्ने भी तो नरसिंह कह दे सैं, इनने और ये बड़ मनाऊंगा। आ गया ना ध्यान में आइडिया, इब नचाऊंगा ये बात। ये तो वो उस तै बाद भरेगा और वो उस तै बाद भरेगा, देखिए झटका इनका। आज काट के आऊंगा रोग। आ जाओ भाई। अरे भाई, वे ईंट भेज दे ना, घणा करड़ा काम हो रहा है। ये मिस्त्री बैठे सैं, बाट देखण लाग रहे सैं। दो चक्कर भेज दे ढाई ढाई के, सही हो जाएगा। भाई, नू थारली ढील करे, फिर मैं आड़े के करूँगा भाई, घर ते दूँ कहीं ना मजदूरी। क्यों खराब माटी करवा राखी भाई मेरी थमने? मेरी या गलती होगी कि पीसे थारे ते पहले दे दिए। राम राम। राम राम, बैठे हैं। साइड देणी ही, भिजवाओ। के भिजवाओ है? वो चेजा छिड़वा राख्या सै। चेजा छिड़वा राख्या? हाँ, और वो घर बनाण लाग रहे हम। मखा, ये बावड़ी सी थोड़ी घणी, मैं झोपड़ी तै भी लिकड़ां। हाँ, ठीक बात सै, लिकड़ना भी चाहिए भाई। किस तरह दर्शन दिए, किस तरह भाग खोल दिए म्हारे आज, दारू तो नहीं भूल गए हो? ना, आज थारे गाम में आ रहा था, मैं भी बड़का तो मिल चला आए हुए। बहुत अच्छी बात सर, मिल के जाया करो, आंदे रहा करो। ये पहला भाई वो थे तेरे बाप पर, जी तो सारी हाण जाया करती, बांधे हाणी मड़ा हाथ हिचका लागे सै। तेरी माँ कित गई है? नहीं, नहीं, आ गई। चाय बना लेण दे। ना, चाह न तो रहण, बैठ, थारे तै जरूरी बात करनी सै। अच्छा। हाँ। लिया माँ, कुर्सी लिया। अरे, थारे में जमा ए दिमाग कोन्या के? म्हारे में दिमाग क्यों? के बात है, बताओ तो सही, दिमाग तो म्हारे में, इसी की गलती गलती कर दी क्या हमने? कि थोड़ी मोटी गलती कर रखी है। वो राजेश बात में नोंदण आया था तेरे, भेली नहीं टिकवा सको थे। हम क्यां नै टिकवावां थे भेली? भेली टिकणी चाहिए बडगर के, उसका तो गया कोनी, सीधा म्हारे आया। अरे वे साफ नाटगे, तो हम क्यों लगावां? तो जिसा अगला चाहवै था, थमने उसी ए कर दी भाई। अगला चाहवै था? और के चाहवै था वो? वो दीपक ने जानता कोनी कितना पाणी में सै। वो तो असली हरामी सै, मन्ने बेरा सै उसका। पर बात सै वा बता दे, नू घोड़ा ना मारा, तू जाडा चढ़ गया बिना, के बात सै? और थारी नजरां में तो नू कर दी, अक हमने भी भेली बगा दी, उनने ना ली तो। हाँ। गौशाला में भेली धरवा दी उनने। अच्छा। हाँ, और धरवाई क्यों? खाली थारे तै दिखाण की मारी। दिखाण की मारी? हाँ, अर संदीप पर नै बेरा पाटे भाई गौशाला में धरवा राखी सै। फिर गौशाला धरवा दी तो धरवा दी, फिर हमने के मतलब है इसतै? वे भी ना भरे। बात भरण की तैयारी कर रहे हैं, कौन कहे ना भरे? किसी बात करण लाग रहे हो, क्यों मजाक करो इस तरह? मन्ने बेरा सै किसके भात भरे थे। हाँ, इसे भात की भरनी होंदी ना तो भेली उड़े ना धरवांदे वे। हाँ। अरे मैं तो सुनार के बैठ गया था आंदा आंदा बाजार में, सुनार ने बताई सै, नू बोले टूम बनवा रखी पांच तो। पांच टूम? हाँ। और सुनार किस मेरा तो इन बात का विश्वास होता है। वे नीच, अरे इतना बड़ा काम कर दिया। सुने। भी नहीं पांच पांच टूम। सुनार की सुन के उनका घर ना आया। नू बोले, पांच तो टूम बनवा दी, आपकी माँ तो बतलान लाग रहा था, 21,000 रुपये गेरूंगा थाली में, और जितने उठे बैठे होंगे, सारे की 500-500 तो मान करूंगा। नू बोले, मैं दिखाऊंगा संदीप ने के चीज हो, वो के चौड़ी छाती करके चल रहे सै। संदीप, ये तो चाल खेल गए अपने के लिए। चाल, अपन ने नीचे दिखाऊं थे गाम में भी और बुआ के भी। गाम में भी बदनाम करवा दिए भाई, उन्हें तो उनके झोले बगा दिए, भेली बगा दी। तेरे गैल्या तो ऐसा खेल खेल्या है दीपक ने कि तेरे समझ में ना आओ कहानी किस बड़ बन गई है। और तू उनने की बात में फंस के खड़्या हो गया। या तो दीपक ने कसूती चाल खेली है, पर तम ठीक आगे। या दीपक की चाल ही भी उल्टी पड़ेगी कि संदीप के कम माड़ा पानी में ला रहे हो के? अरे यो चेजा नहीं डटवा पहली, अरे यो भात भरांगे। अरे सुसरा लाख रुपये कर्जा और हो जाएगा, पर भात इसा भर देंगे किलकी पाटेगी। पर स्याणा देख कितना सै, वो कहा करे ना, कन्यादान और गौदान दोनों दान कर गया। कन्यादान तो इब करण जागा और भेली धरवा के गौदान कर गया। थारे मार गया वो है जूत की जूत। तो वे अपनी जान में के स्याणे बन रहे सै संदीप, ये चेजी तो दे डटवा, और जब वे 21 की कहवैं सै ना, अपने 51 करना है, उनने भी तो बेरा लागे कि हम के चीज सां। अरे भाई, तेरे धोरै तो नू आया था, तेरे बाप पर मेरा है था सरू का है, आया करता जी, सीधा उरे आया करता उसके धोरै। माए तो छोरे की बेइज्जती करने के चक्कर में सै, जिद आके बताई, तेरे तै ना मैं बताया भी ना करूँ ढाल की बात। एक काम करां माँ, तू तो जा सुनार के, और पांच की जगह सात टूम करवा दे। ले मैं तो जा हूँ, मन्ने एक जगह और जाणा, थम देख लियो भाई, थमने चाय पाणी तो ले लेण दे। ना, चाय पाणी को, बाट देखण लाग रहे हो माणस। इब थम देख लियो भाई, थमने करणा के सै, के नहीं करणा सै। मैं चाय बणा लेंदी। और भाई, तेरे बाप की इज्जत नै बणाए राखिए, कदे घटा दे, ठीक सै? चिंता ना करो। हाँ। यो काम तो थमने सुथरा करया बता के, वे कितने क ऊपर नै उछल देंगे। ये तो शुक्र है आके अपणा के जिक्रा कर दिया, हाँ। नहीं तो कौन बतावै सै। गाम राम थूकै फिर अपणा पै। हाँ। अरे बडगर नै कर दिया, अरे छोटणा पै गुंजाइश होई, जब इसनै करया कोनी। इब चिंता है ना। अर सुण, के कहवै सै, 500 500 रुपये देगा। अर बात सुण मेरी, नेक तो नेक होवै सै, 1100 1100 रुपये कर दिए, उननै भी तो बेरा लागै भई कड़ै टक्कर ली है। अर एक काम करांगे, ब्याह में तो फूफा की गुट्ठी दी कोनी, इब गुट्ठी द्यांगे फूफा नै। हाँ। राजी हो जा जमा, खिंडा खिंडा हांडेगा। या बात तन्नै बिल्कुल ठीक कही। अर 51,000 रुपये गेरां थाली में। देख ले, जिस ढाल तू कहवेगा ना, उसे ढाल करणा है। तन्नै बेरा तो सै, सारा तू संभालण लाग रहा है। देख ले, इसनै कहा करें कि थाली में धरी रोटी नै भगवान न्यू खोस लिया करें। अरे मामे तो कोनी थे, मामे के लड़के थे, आज पाटड़े पै आण जोगे कोनी हुए। आज सारे रिश्तेदारां नै अर भाईचारा नै बेरा लाग जाएगा कि राजेश के भात भरणिया कोई कोनी। राजेश? मामा राम राम। राम राम। न्यू की ढाल है? हाँ। बस ठीक ठाक। आ जाओ। की ढाल सिले चूल्हा बैठा, किमे तैयारी भी कोनी है? हैं? के तैयारी, के तैयारी करां मामा? क्यों, क्या की कमी सै तेरे, किस बात की काहली मान रहा है तू? मामा, सारी कमी ही कमी है। किते इसी कोई जगह सै कोनी जड़ै पूर्ति हो रही हो, हर जगह कमी नजर आवै है। पहली तो बुझा मन्नै बात, सवा बात बता, के बात होगी? बात? मामा, के बताऊं बात तन्नै? किमे होया भी होगा। आज माँ बाबू याद आवैं हैं, आज होंदे नै तो मन्नै जरूरत कोनी पड़ रही की भी। अर इस छोरी की माँ जिंदा होंदी तो भी मन्नै जरूरत कोनी पड़ रही की। आज न्यू बेरा पट गया कि जब खुद का कारण करै है ना आदमी, जिद भाईचारा का बेरा लागै है। हाँ, जो बड़ला भाई राम सिंह, हाँ। धक्के मार के घर तै काढ दिया और उसकै छोटी भी आंट लागी नै तो मैं आगे खड़ा पाया करदा। जमा ए शर्म नहीं आई रै। मामा, मेरी पगड़ी कै ठोकर मार कै न्यू बोला, तू इसके लायक कोनी। आज तो म्हारी देहळ चढ़ गया है, आज के बाद पां ना धर दिए। छोरां नै बोला, टांग काट दूंगा नहीं। और तो भाई ए तो नाट्या था, हम तो थे, तन्नै म्हारे धोरै बेरा पहुंचाणा ना समझी। मामा, कार्ड भेज राख्या तेरे कन व्हाट्सएप पर मन्नै। फोन पर मन्नै बेरा कोनी पाटता इसमें। अरे मैं आ गया ना, भाती की चिंता करै, मैं खड़्या सूं रै। हाँ। और म्हारी बुआ ए तो गई सै, अपणा भाईचारा सै। राम राम बेटा, बैठ जाओ, ठीक सै? हाँ मामा, जिननै आणा चाहिए था ना, वो तो आए कोनी। बाबू। और तू माड़ा मन क्यों करै हमारे, हाँ? और के कहे सै, वो कोनी आवैं? वो तो गुडड़िए गुडड़िए आवैंगे। ना मामा। दादा, किसी बात करै तू, गुडड़िए गुडड़िए? गुडड़िए तो नाम कर राखे हां, इतनी बेइज्जती करके काढे हां घर तै, कोई हद नहीं। अर वो आवैंगे इब, हमनै तो आस कोना उनकी। अर तू के सोचै बेटा, मन्नै सारी बातां का बेरा सै। उस दिन थम भात लोंदण जा रही थी ना, मन्नै फोन करया था। हाँ दादा। तेरा बाबू फोन काटना भूल गया अर मन्नै थारी सारी बात सुण ली। मैं तो उसे दिन की तैयारी करे बैठा हूँ भात की। अर के कहे तेरे मामा रे, वो गुडणी गुडणी उरै आके नाक रगड़ेंगे। सीधे जा लिया था मैं उठै। ऐसा काम करया हूँ राजेश, कुत्ते खाने खीर, देखिए तू झटका। राम राम। राम राम भाई। भाई गुल्लू। राम सिंह वाला छोरा है के? हाँ, बैठ जाओ। अच्छा। चाचा, वो बताओ के हलवाइयां धोरै संभालूं, टेंट आळां नै संभालूं, बताओ। बेटा, क्यों घर में खड़ा करवावै है? वो तेरा बाबू है ना, फिर दस सुणा के जागा आड़ै। मेरा बाबू तो बावळा हो रहा है चाचा, मेरी भाण का ब्याह सै, अच्छा तो काम करवाऊंगा आड़ै, ठीक है, मैं नहीं करवाऊंगा तो और कौन करवाओगा? और मेरे भाण भी कड़ै सै, एक भाण सै सुनीता, इसका ब्याह में जो काम नहीं करवाऊंगा तो और किसका में करवाऊंगा? ठीक है। मेरे बाबू नै तो कोनी शर्म है, वो पी के ना मुंह ते बस उसनै तो वो कड़ा चाहिए उसनै, वो बस वो चाहिए उसनै घुलण खातर, तेरे ऊपर। बस सही कहो बेटा। टेंशन ना ले, तू मन्नै बता कड़ै हलवाई लाग रहे के उड़ै? हाँ, हलवाई लाग रहे हैं बेटा। हाँ। उड़ै करवा ले काम। हाँ, ठीक सै, सारा सौदा संभाल ले बेटा। माड़ा मन ना करया करता था। ठीक सै। टेंट आळां नै भी संभालिए बेटा। ठीक सै तो। मामा, तन्नै करया तो गलत काम उड़ै जाके, वह न्यू कहेंगे, सिखा के भेज दिया आड़ै। न्यू क्यूकर कहेंगे, सिखा के भेज दिया? उस दिन तो उसका बाप जीभ काढ रहा था ओड़ै। अब ब्याह करवा दे, ब्याह करवाणिया भी तो मैं था। मामा, वो चीज कोनी दिखै उननै। अरे दादा। सारी सुणा का है, सुण रहे मन्ने। वे कोनी आवे, चाहे कितनी कह आए हो, जा आओ आ रहे। दीपक। बेटा तू। हाँ भाई। बाहर आ जाओ रे। लग गए ना आने। बाबू। इब डटे, इब वो नहीं आऊंगे। दीपक भाई। बेबे। हाँ, राम राम बेटी। राम राम। ऊपर राम राम। राम राम। आगे भाई। आगे। और आगे क्यों ना? फुल तैयारी करके आ रहे हैं, हाँ। चलो, किमे समझ आई। राम। हाँ। राम राम मामी। ये राम राम बेटा। हाँ। देख लिया बेटा, कहूँ था ना सारे आऊंगे। आगे ना सारी तरह है। पाडा पुडा भी कोनी लगाया थमने, के बात है? विश्वास कोनी था, हम आवांगे कोनी आवां? भाई, विश्वास तो घणा। मन्ने किमे कही थी, मेरी माँ ने किमे कही हो? हम तो न्यू दिखावां थे, अक बेशक तम न्यू चले जाओ, पर हम आके दिखावांगे। अरे एक फूफा, तो कसूता नाराज हो गया, दो बात कहंदे खड़ा होके चाल पड़्या। अरे तेरी खातर तो मन को सब किमे बेच दूं, एक तो भाण सै, अरे इसे खातर नहीं करांगे तो किस खातर करांगे? अरे हमने तो उस दिन तैयारी शुरू कर दी थी, हाँ। जिस दिन तम न्योत का आए थे। अरे फूफा, पहली बात तो या, न्यू कह रहा, गऊ दान सबसे बड़ा दान बताया गया सै। हाँ, तो हमने गऊ का दान करया, मान लो, गुड़ की भेली गौशाला में दे के आए, हाँ, ऊपर तै म्हारे तै भी घणा दान लग गया है गऊ का तो। और दूसरा फर्ज म्हारा बणे सै कन्यादान करने का, वो हम करांगे। हाँ, मेरी भाण सै, मेरी भाण का कन्यादान नहीं करांगे तो किसका करांगे? भात भरण का हमारा काम सै, ठीक सै, थम तैयारी करो तावली। भाई क्यों बोझ मरो, सामान ने तो धर दे उरे साइड में। हाँ, सामान तो धर दे, और के। और खामखा बोझ मरण लाग रे। धर दे बेटा। यो म्हारा न्यारा धरियो थोड़ा, हाई तम परी बना राखो थारा ने। पूरा पाटड़ा बिछावां। हालो, पाटड़ा आली तैयारी कर दे, हाँ। हाँ। पाटड़ा आली तैयारी तो पाछे कर लियो, किमे के दे लेगा वो तो देख लियो। अरे, बता दे एक बार। तो थाल लिया। दो चंदे तेरे तो फालतू करांगे, ठीक सै? ताल ना कूद दे। जोड़ी है ना तो। के कहता बता दे भला। 1,51,000 रुपये तो है थाली में। हाँ, ना पहले गेरे दे अपने फूफा, करे दे बे। हाँ। और एक मोटरसाइकिल छोरी की, ठीक सै? एक मोटरसाइकिल है। हाँ। फूफा, देख, और अपने बता दे। घणा देण लेण से। सात टूम सै। रुक जा, था उस कर ले। ये तक बोल ले कड़ा सा, बोलांगे। ठीक है, बताइए माँ टूमां की बोले। सात टूम सै जी। हाँ। और 21 तीळ अगलियां की सै, और 21 तीळ छोरी की सै, 51 कासण सै, और बस इतना ही म्हारा तो जुगाड़ था, इतना ही। यो है छोरी का, फूफा, थारा, थारी चैन सै, 3 तोले की। और गुट्ठी सै। अरे गुट्ठी सै, ठीक सै। लो भाई, जिसे बड़े थे ना थम, उसा ए बड़ा भात भर के दिखा दिया, मौज कर दी भाई, खूब भरया भात। थारला बड़ापन दिखा दिया होगा, तो इब हमने भी किमे करन दियो, सुन सको ना। अच्छा, हाँ, कर लियो, हम के हाथ बेटा संदीप, तेरे तो सारा किमे समझा राख्या, बता राख्या। दे ये। अच्छा, सब न्यारा भरो हो गए। न्यारा भरा, अच्छा, न्यारा पर तो। म्हारे पे घणा सा देण नै तो कोनी, जो सै वो 5100 रुपये सै। और या गाड़ी की चाबी है, 11 लाख रुपए की। किला बेचा है। 11 लाख रुपए की गाड़ी है छोरी की। हर 101 तो बर्तन है और फर्नीचर का पूरा सेट मंगा दिया है। फूफा, इब चिंता ना करिए, मैं हूँ, सारा खर्चा ठा लूंगा। और फूफा, दोनों हाथां का गहना सै। फूफा, बोल लिया कि भाई, मौज कर दी तुमने, बहुत बढ़िया भात भरया दोनों ना। काका, वो टेंट का जितना खर्चा लागेगा ना खाण पीण का, वो खर्चा हम भुगतांगे। ठीक सै, भुगतांगे, ये हम दान देवांगे। छोरी का दान सारा शुरू तै लेकर आखिर तक हम खुद करांगे। वो तो मुंह तै लिकड़ गई, भुगतांगे। ये तो भुगतण आ रहे हैं अपने चक्कर में। सच्चाई हो ना, मुंह बाहर जाया करे। अरे बिटोड़े के मुंह में तो कोई कोई बात नहीं। हाँ, इन्नर लेके आदमी लिकड़ा बिटोड़े में। अब रुको। इस चीज ने तो। चलो भीतर चलो। रुको। एक बार सुन लो, इनकी भी सुन लो। हाँ, बोलो जी। और किमे कसर रहेगी के? ना, जे कसर कमी रहेगी तो बता दियो जी, वो भी कर देंगे पूरी। हाँ, जो मांग तांग होगी ना, 1100 रुपया की, हर आदमी की मांग तांग हम करांगे। बहुत बढ़िया। फूफा, इनकी ढाल बोर तो मारूं कोनी, हर जो देवसर मोड़ पर जो प्लाट सै ना, मैं वो मेरी बेबे का नाम करवाना चाहूँ। चलो अच्छा, हम इस बहाने छोरी ती किमे दान तो दिया ना, कदे चालदे कुत्तां ने रोटी ते ही ना गेरी। या मूंग मसर की दाल देख लो इनका बोलना। थारा क्यों मुंह लाग गया? धन्यवाद भाई, भाणजी के बारे में थमने इतना सोचा, कोई कोई माणस सोचा करे भाणजी के बारे में इतना बड़ा। सही बात है जी। मामा, और एक बात कह दियो। हाँ बोल, तेरे मन में सै वा बोल। दीपक बेटा, थारा बहुत बहुत धन्यवाद। संदीप बेटा, थारा बहुत बहुत धन्यवाद। थाम ही मेरे बारणे पे भात के पाटड़े पे आ गए इसका। और बेटा, जो यो धन दिया है ना, मन्ने इसकी जरूरत कोनी। मन्ने सिर्फ मेरी बेटी है ना, पाटड़े पर तारनी थी, इस खातर थारे बारणे आगे गया था। बाकी भगवान का दिया सब कुछ है मेरे कन, मेरे कमी कोनी क्याहें की भी। बस मैं तो या दिखाना चाहूँ था कि मेरी बेटी के भी भाती सै इसकी माँ मरने के बाद में, और किमे कोनी चाहिए। बस न्यू कहा करें, भाती का पाटड़े के ऊपर आके 1 रुपया भी दे है ना, वो एक मान होया करे। अरे ये रिश्ते है ना, ये लेण देण के कोनी होंदे, ये सिर्फ एक समाज ने दिखाण खातर हो हैं, आपस में प्यार बण्या रहे। पर जो थमने मेरी बेइज्जती करी, वा मैं भूल गया, वा बात मेरे याद कोनी आई, क्योंकि थमने वा मेरे पाटड़े पै आके वा बात भुला दी। मैं थारा स्यान जिंदगी भर कोनी भूलूंगा। आज मन्ने बेरा पट गया कि मेरी बेटी पाटड़े पर उतर जाएगी और सुथरे ढाल विदा हो जाएगी। बस। फूफा, हाथ ना जोड़ो, हाथ तो हमने जोड़ने चाहिए कि हमने गलती करी थी, थारी बेइज्जती करी इस मारी। भाई दीपक, के कहता था, गऊ का दान सब तै बड्डा हो है। अरे इसने तो अपना दान पुगा दिया था, वो गऊ का भेली टेक के। थारा कुकर उतरेगा रे? थारा मैं तारूंगा, थारे पे कोन्या उतरे। जो थमने यो भात का कन्यादान में दिया सै नी छोरी तै, ये गाड़ी रे, ये रपिये रे, ये टूम छल्ली रे, यो सारा उस गौशाला में दूंगा थारे नाम तै, ताकि थारा भी नाम हो जाए। अक भाती आए थे, फूफा ने तो लिए कोन्या अर गौशाला में देगे, तड़के थारा भी बट्टा ना लागेगा। फूफा, या सोच राखी थमने? मन्ने बता तो देवा कम से कम एक बार। बेटा, बताणा के लागे था, एक बार न्यू कही थी, चाहे खाली हाथ आ जियो, पाटड़े पै आ जियो। अरे हमने धन की जरूरत कोनी थी, भगवान का दिया सब कुछ था म्हारे कन। सही करया फूफा। राजेश। पर बेटा। गौदान करया था, पर गौदान तो म्हारे पे करवा दिया थमने। थामिन। हमने हंसती ना करया था कदे भी। अरे इस बहाने चलो, गऊ का दान तो हो गया है, छोरी का दान हो, गऊ का दान हो, दान तो दान हो बेटा। कोई बात, हमारे हाथ तो न्यू करवाना था। राजेश। फूफा। हाँ मामा। इब इन्हें भीतर ले चल। हाँ मामा। रोटी पाणी खुआवां, चाय पाणी पियावांगे। ना फूफा, आ जाओ। पहला पाटड़ वाला काम करो, उसके बाद में भीतर हाँ, ले आवांगे। बेटा, ठा के वो पाटड़ा वो थाली ले। फूफा, उसके तो माफ कर दियो हमने। बेटा, मन्ने तो माफ करे रे। बुआ के जाण के बाद में हमने सोचा थे कि बुआ गई, रिश्ते नाते खत्म हो खत्म हो गए, पर ना, म्हाने तो रिश्ते नाते न्यू चालदे रहे हैं। न्यू कहा करे, एक परिवार तै जुड़ना सात जन्म की नीम धरी जा करे। हाँ। हम तो एक जन्म में भूल गए उस चीज ने। माँ, हो सके तो माफ करियो हमने। बेटा, मन्ने तो माफ कर राखे हो। दीपक, थारी बड़ाई सै या, जो थारे इब भी दिन रहंदे थारे ध्यान में आगी कि अपनी रिश्तेदारी नहीं भूलनी चाहिए। हाँ। हाँ, या चीज भी थमने याद दिवाई म्हारे तै। क्यों, बड़ा छोटा म्हारे ऊपर था कोनी, जो मेरी माँ ने भी कोई इस चीज का ज्ञान कोनी था बेचारी ने। क्यों? हम तो सुनने बैठे थे, जा आप ना जाओ है, तुम्हारी क्या ना आँख खुलना थी। हमारा बाबू और और आँख खुली है तो कुछ ना कुछ बढ़िया ही होया है। मैं तो कहूँ परमात्मा जो करवावा है, बढ़िया करवावा है। बस यो ज्ञान तम हो गया सारा कि मैं ज्ञान तो किसी चीज का था कोन्या, जो इतनी बड़ी काम कर दी हमने, बेइज्जती कर दी थारी, घर आया हुआ यहाँ के भी। फूफा, उसकी तो माफ कर दी। करो तैयारी। चलो। आ जाओ। ना, चलो कड़ा। 51 ती एक सै, हर 51 ती लाग लिया किसे। अर वो टेम्पू आ जाए थोड़ी देर में। बर्तन। बर्तन है। अरे तुझे तो टेम्पू में आओगे मारे। अरे, फर्नीचर सामान से। तो